त फिर नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर नवा वीडियो म। त आप मन ला थंबनेल देख के पता चल गे होही कि हमन कहाँ जावत हन। त चलो आप मन ला दिखाथन हमर साल्हेवारा के मेला। त हमन फाइनली संगवारी हो साल्हेवारा के मेला में पहुँच गे हन। त आज साल्हेवारा के चौथा दिन हरे, लेकिन भीड़ बहुत ज्यादा हवे। त आप मन भी आवव इहाँ अउ मेला के आनंद लेवव। त इहाँ बहुत सारा झूलना मन भी आए हवे, देख सकत हो आकाश झूला। अउ ए मेला के नाम हे संगवारी हो ताज मोटर उत्सव मेला। अभी अपन पहुंच गए हैं साल्हेवारा के मेला। तो बहुत सारे कोल्ड ड्रिंक भी बना है, बहुत झन ये वाले झूला पे झूले बर। त हमन ह एखर जल्दी से टिकट कटवा लेन। त अभी हमन ह बस जाने वाला हन मेला के अंदर। त मोर सन हे मोर भाई भी हे। त ए झूला के नाम संगवारी हो ड्रैगन झूला हरे। त हमर पीछे में आकाश झूला भी चलत रहिस हे, देख सकथो कतना ज्यादा ऊपर हे आकाश झूला। त हमन ओमा भी जाने वाला हन संगवारी हो, वीडियो में बने रहो। त हमर सामने में बैठे रहिस, उमन ला तो लगत रहिस कि मोला डरे नहीं लगत हे इसे, लेकिन हमन तो फुल मजा लेवत रहेन। इमन देख सकथो कैसे चिल्लाथे। मन फोकट के चिल्लात हे संगवारी हो। वीडियो पसंद आत होही त लाइक करो। संगवारी हो, हमर पहले झूला के एक्सपीरियंस बहुत बेकार रहिस हे। संगवारी हो, हमर ला वाले झूला मजा नहीं आइस। ये हमर सेकंड झूला जाने वाला है। त ए आकाश झूला हे संगवारी हो, त हमन एखर जल्दी जल्दी टिकट कटवाए बर भेज दे रहेन ए भैया मन ला, त इमन टिकट कटवावत हे। एक टिकट के हे 50 रुपया। त हमन एक बार फिर से टिकट ला धर के चले गेन अंदर कोती। त ए झूलना ह संगवारी हो बहुत ही स्पीड से घूमत रहिस हे, त बहुत झन एमा बैठे भी हे। त ए मेला के व्यू आप मन ऊपर से भी देख सकथो, कतना सुग्घर लगत हे। त अभी हमन अउ आकाश झूला के ऊपर जाने वाला हन, त वहां से भी दिखाबो कैसे दिखथे। त ड्रैगन झूला ल देखो संगवारी हो, कतना स्पीड से चलत हवे। त हमन ओमा बैठे रहेन, जे शुरू देखे हो वो वही झूला हरे। त देख सकथो कतना स्पीड से चलत हे। भाई मन बैठ गए पहले से। त हमर झूलना ह संगवारी हो धीरे धीरे चले के शुरू हो गे। त हमन ह सबसे टॉप में आ जाथन। त यहाँ से व्यू बहुत ही जबरदस्त लगत रहिस हे। त मेला ल देख सकथो कतना ज्यादा आदमी मन दिखत हे, पब्लिक ह। त ए आकाश झूला ले संगवारी हो पूरा डोंगरी दिखत रहिस हे हमर डहर के ह। त बहुत ही अच्छा व्यू लगत रहिस हे। त ए तरफ के भी व्यू देखो आप मन ह, सबसे टॉप में हवन अभी हमन ह। त नीचे तो बहुत ज्यादा डरावना लगत रहिस हे, नीचे देखे के लायक नहीं रहिस हे, फिर भी मैं वीडियो बनात हूँ। ओ मौत कुआं हरे। त संगवारी हो, दीदी के हो गे रहिस हे पूरा, देख सकथो कैसे मुंह ल धर लेत हे। भैया तो पूरा शाहरुख खान लगत हे, एला डरे नहीं लगत हे एमा। त ए वाले झूला में संगवारी हो हमन बहुत मस्ती करे हन, बहुत ज्यादा डर भी लगत रहिस हे। मोर तो हाथ कांपे के शुरू हो गे रहा, मोबाइल पकड़े रहे हूँ त। त हमर माइक के वजह से संगवारी हो आवाज ह थोड़ा से साफ नहीं आथे, त ओकर बर मैं माफी चाहूँ। त ए मेर एक झन अंकल ह जोकर बने रहिस हे, जो कि बहुत ज्यादा अच्छा डांस करत रहिस हे। ओकर डांस ला भी आप मन एंजॉय करो। त अभी वीडियो खतम नहीं होय संगवारी हो, वीडियो में बने रहो, अभी तो पूरा पिक्चर बाकी हे। त हमन ए तरफ मेला घूमे ला आए रहेन, त बहुत झन लइका मन, ए मेर बहुत सारा दुकान आहे, त ओमन में सब भीड़ हे बहुत ज्यादा। त संगवारी हो, आप मन भी आओ साल्हेवारा के मेला, बहुत ही जोरदार मेला होवत हे साल्हेवारा म। त हमर कदम पड़ चुके हे ब्रेक डांस के अंदर। त इमन ह सब झन देख सकथव कत्ता जल्दी जल्दी अपन अपन बर सीट ला खोजत हवे। सबो सीट ह खाली हवे, पता नहीं इमन ला कतेक लकर धकर हो गे ते। ये है ताज मोटर उत्सव मेला साल्हेवारा। तो ये चलेगा संगवारी हो, तो संगवारी हो अभी शुरू हो गया हमर ब्रेक डांस। आराम से करो भैया। भाई, भाई। ते वाले झुलना बहुत ही खतरनाक रहिस संगवारी हो, एकदम जोर जोर से झुलावत रहिस हे। त भाई पूरा घेंच ह इति तिथि हो गे रहिस हे, हमन झूलते रहेन कि मोबाइल तो पता नहीं कैसे कैसे पकड़े रहे मैं ह, त अतना पान शूट होए वीडियो ह। त वीडियो पसंद आत होही संगवारी हो, त हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करू अउ बताहू कि वीडियो कैसे लगिस कमेंट म। मेला उठा देख के बैठो, ब्रेक डांस में संगवारी हो, काबर के बहुत ज्यादा खतरा है। मोबाइल में बिल्कुल मत पकड़ो हाथ में, मैं बहुत मुश्किल से धरे रहे हूँ। हमन ला झुलना झूलत झूलत बहुत टाइम हो गे रहिस संगवारी हो, हमन बहुत ज्यादा पैसा खर्चा कर डरे रहेन झुलना में। त हमन ला झुलना झूल झूल के लग गे रहिस हे भूख, त हमन सोचत रहेन कुछ खाए के, त हमन चले गेन मेला के अंदर तरफ। त ओ तरफ मिलत रहिस हे, बहुत सारा दुकान लगे रहिस हे, त कुछ ना कुछ खाए के जरूर मिलत होही। त ए तरफ संगवारी हो बहुत सारा कपड़ा वपड़ा के दुकान भी लगे रहिस हे, अउ ए तरफ देख सकथो गोदना भी गोदवात रहिस हे बहुत झन, लेकिन मोला तो शौक नहीं है गोदवाए के। त संगवारी हो, ए वीडियो ला आप मन कहाँ से देखत हो, आप मन अपन अपन गांव के नाम ला कमेंट करो, काबर कि महू तो देखो मोर वीडियो ला कहाँ कहाँ से देखथो आप मन। त इथी बर संगवारी हो पूरा मनियारी के दुकान लगे रहिस हे, त हमन ला तो कुछ लेना नहीं रहिस हे ए तरफ, त हमन ह जल्दी से इथी बर ले खसक के चले गेन। मतलब बहुत दूर से दुकान लगे रहिस संगवारी हो, त ए साल्हेवारा हमर एरिया के सबसे बड़े जगह हरे। त आसपास के लगभग सबो गांव के आदमी मन आथे इहाँ मेला अउ बाजार करे ला। त यहाँ मेला भी लगथे, मतलब बाजार भी लगथे मंगलवार के। सॉरी, गलती से मिस्टेक हो गे रहे। संगवारी हो, यहाँ आनी बानी के दुकान आहे, कपड़ा लत्ता से लेके खिलौना उलौना, चश्मा के दुकान घलो आहे। बहुत सारा बैग के दुकान आहे, जहाँ सुंदर सुंदर बैग मिलत हे। संगवारी हो, ये बहुत सुग्घर सुग्घर दुकान लगे हे, आप मन एक कन गाना के माध्यम से एंजॉय करो। त संगवारी हो, ए मेर चाउमीन बनात रहिस हे भैया, ए मेर बहुत सारा स्टॉक भी माड़े हवे। त ए मेर दबेली, चाउमीन और पास्ता भी बनत रहिस हे। देख सकथो, पास्ता बहुत सुग्घर लगत रहिस हे। त हमन ला खाना रहिस हे दबेली। त ए देख सकथो, ए भुक्खड़ मन ह पहिली से ए मेर आके बइठ गे हवे खाए बर। त दीदी मन सब झन खाए ला धर ले रहिस हे दबेली। दबाओ, दबाओ, तुमन दबेली ला दबाओ। मेला घूमत रहे, त हमन ला सब्सक्राइबर कर दी। त कहाँ ला भाई आप मन? हमन सालेवाड़ा ला है। त देख सकते हो, सालेवाड़ा ला है, भैया मन हमर वीडियो देखथो। हाँ भैया, देखथन। हमर वीडियो देखथन, कहाँ से भैया मन ह? त हमन ह अपन सब्सक्राइबर से मिल के चले गेन संगवारी हो फिर से मेला के तरफ। त हमन ला अब घर भी जाना रहिस हे, त हमन ह जावत हन बाहर तरफ। त देख सकते हो संगवारी हो, बहुत ज्यादा दुकान आए रहिस हे, त आप मन भी आवव एक बार इहाँ। संगवारी हो, हमर पैसा सिरा गे हे। बस वीडियो में बस इतना ही। वीडियो लाइक करो और भाई चैनल लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो दबा के, जो भाई मेहनत करो, मत सपोर्ट करो। आप मन भी आओ संगवारी हो सालेवाड़ा के मेला घूमे बर, तो बहुत अच्छा।